सोना ए सोना शांत अरे तो धर्मशाला आइयो धर्मशाला आइछि से हां आकर आइला मु भाबले त बोले रानी कोंडा आउची कि राईमन आउची साइड कोंडा काला अरे बेपार बाटा ये धर्मशाला कोन डले भाई हां एडी काले कॉल कलो वो एक करो भाई के भार निकाल नहीं भारे निकलो आशीर्वाद देली बेला होंडा होंडा दिवाले सोना ए सोना आज्ञा अरे तो सळा पाई टे पोड़ पोड़ दिके दे दिया से मु आइबी रखी क्या माननी बने धारण आई गई चिरा आज्ञा सही सही लो सावित्री बार आंटो रो जोर आने था तो सावित्री बार ले गई सही सही लो हां हां क्या साड़ी वाला हां हां भलो लागुची तू शीघ्र शीघ्र हम भाई ना हमारा धर्म भाई जाई थी लटाटा नगर से रजा करे अरे रजा करे साड़ी पानी थीला मोर भाई राजा करे अरे सोळा धारण आई गई चिरा भाई भाई शीघ्र डॉक्टर मत छाड़ छाड़ दिया क्या भाई को भाबिलु हां किसी भाग्य नहीं भाग छाड़े तू भाई तारा मुंह मरी जाए सेही तो ठारू से मोहा प्रसाद पाई राजा किलो हलो राजा किलो पता देई की साड़ी बिनाई राजा किलो सुनरे मधुआ जाति भाई संगे भगनी करे की प्रीति रजा करे अरे कथा कहू चुकी पानी थी रजा करे आने वाला घोड़ा देख कर तू चली राम भारी जगुरा बन नेला 14 बरस कटे रखिला रजा करे सीता दो चारी की पान हेला रजा करे शांत हां या खबोटे मारुतला किसी लागलो थिला हां लेके टिटिला दे को आलो मोर हाड़ हाड़ को कहि गला हेची साली लाई किना रहत अला राम तो टई राजा हेले ताकू नहीं कलजा राजा किलो हलो राजा किलो से रखी की तो तारी भारी जो राजा किलो Kala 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 kala.
ହେଇଛି ସେ କଥା ବୁଝିବି ଆଉ କଳି କର ସନା ଏ ସନା ଆରେ ଯାହା ହେଇଛି ସେ କଥା ବୁଝା ହବ ଆଉ କଳି କର ନାହିଁ ହଁ ହଁ ମୋ ଭାଇ ପିଲା କୋନ ମତେ ଛାଡି ଆଉ କଳି କର ନାହିଁ ଆଉ କଳି କରିବି ନା କୋନ ମତେ ଛାଡି ଯିବନି ନାଇଁ ଜୀବନି ଆଉ କଳି ଛାଡି କୋନ ସେ ରାଜି ଅଛି ସେ କାହାର ନାଇଁ ଆଉ ଧର୍ମ ଭାଇ ଜୀବନି ନାଇଁ ତ ନା ଆଉ ଯିବୁନି ତ ନା ମୋର କଣ ହେଇଗଲେ କାଁତେ ହଁ ତୁ ବାଡ଼ିକା ବୁଝୁଛ ମୁଁ ସେମିତି ପିଲା ନୁହେଁ ଆଉ ପ୍ରତିଶୋଧ ନେବି ପ୍ରତିଶୋଧ ହଁ ହେ ବାପ କାଁତେ ହଁ କହିଦିଅ ମାଉସୀ ଶହେ ଥର ବସ ତମ ସ୍ୱାମୀ ଯଦି ଏମିତି କେବେ ତମେ ତାକୁ ଏମିତି କହୁଛ ପ୍ରତିଶୋଧ ନବ ବୋଲି କହୁଛ ହଁ ମାରେ ମାଉସୀ ମୋ ପଟିଆ କୁହ ତାଙ୍କ ପଟିଆ କୁହନି କହୁଛ ନାଇଁ ମାଉସୀ କହିଲେ ନାଇଁ କେହି କହିବେନି ତ ଆଉ କଣ କହୁଛୁ କହ କାଁତେ ହଁ ହଁ ବାଡ଼ିକା କୁହ ଶହେ ଥର ବସୁଛୁ ନହେଲେ ମୁଁ ଯିବି କଣ କଲା ସନା ଆଜ୍ଞା ଶହେ ଥର ବସ ଉଠୁ ହଁ କାନ୍ଦେ ହଁ କଣ କରିବା ମାଇକିନା ତ ପାଇଛି କୋଟିଲେ ମାଇକିନିଆ ଯାହା ତମେ ତା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ମାଉସୀ ମୁଁ ଏମିତି କରି ତମ ବିଷୟରେ କହିବୁନି କାହାକୁ କାନ୍ଦେନି କୁମ୍ଭୀର ଲୁହ କାଢୁ 50 ବାଉଲ 99 ଖାଉ ନାଇଁ କହିଲେ ତମ ଖାନା କହିଦଉଛି ହେଲେ ସ୍ୱାମୀ ବି ତାର ଦରଦ ଅଛି ଆଉ କାନ୍ଦେ ହଁ ଆମେ ତାହେଲେ ଗଲୁ ହଁ ହଁ ଭାଇକି ଛାଡ଼ିଦେ ଆମେ ଯିବା ଏକାରେ ହଲ୍ ଦେଖିବାକୁ ଚାଲ ପାମ୍ପଡ଼କୁ ଗୁପଚୁପୁ ଯାହା ଖାଇବା ଦିତ ବାପ କାନ୍ଦେ ହଁ ଯାଉଛୁ ହଁ ଆମେ ଗଲୁ